Yeah. You learn fast. Yes. Shutter. Hello. Yes. Dadah. हाम्रो चाहिँ यहाँ रोमान्स पार्टी हुँदैछ है I see the house. पज गरिदिनु एकैछिन यहाँ चाहिँ हाम्रो टिममा च्याम्पियन भइसकेपछि हाम्रो टिमको पार्टी चल्दैछ है यहाँ सबै छ हाम्रो ट्रफी देखाइदिइहाल्नु हाम्रो ट्रफी पापी सी वन्स अगेन Chatar. Yes. चतर Chatar. yes Shutter.